में ये मंत्री रहे हां हमारा शिवजी यादव जी बहुत बहुत पुरस्कार एगो माला सिंह का सम्मानित करो। कहाँ का नरेश हवन? डुमराव नरेश। डुमराव नरेश के मंत्री रहे। हां बनो रहो यही का एगो मेहरारू अपना मरद से कहतिया फोन पर बतियावतिया कहते जे खाली रुपये कमाए के फेरा में रहता है ना जवानी होई तड़तड़ के गिरे चहो कैसे कहतिया कैसे कि अखिया जो होतिया रोहिया अरे तोहर राजा जी जनवा बढ़िया कलाकार हमारे हो एने ओने फंस जाता रहे। हां एगो दूगो हिट के सब हम गारी करे वाला बेस ना है ना हम तारे के मिठाई दे के मुआ दे लाई के मिठाई जोहर के इस्तेमाल ना कर मिठाई दे के तारे के मुआ। हां कृपया हिट लो से दूर रह। यही पतिया के धुरान का कह के मर गइले कड़ी कड़ी मोछ की काजर कोइला के ना हो अरे मटका वाला के हो मुड़ी तो बुझाता जब मुर्गा काटे लठे हो कि गहना पेनहला के ना हो भोजन कोइला के ना हो अरे पचवला के हो। देखो ये अजीत के पापा कि गाना गावला के ना हो सजवला के हो फिर हमारा प्रमुख साहब धनंजय मास्टर साहब जी यही बनो रही ऐसा तो प्रमुख है हमरा एगो इनका गाँव में प्रमुख बड़े एगो तो ये जिला परिषद बड़े सब रोड उखड़वा दिले बड़े सब रोड के पैसा खा गए। प्रमुख साहब के हम हार्दिक स्वागत अभिनंदन करब नारायण जी रो के बना के रखे हम यह नारायण जी से प्रार्थना करब या जीवन प्रतिष्ठा बन रहे। तो कैसा कहती है मऊ कि अखिया जो होतिया रोहिया अरे तोहर राजा जी जनवा कि जनमा अरे ले के अइबो का अरे हमारे राजा जी समाज सेवी करिया पांडे और शशि भूषण ओझा जी के तरफ से ये हमरा के बहुत बहुत पुरस्कार दिले बने सादर से प्रेम बा प्रणाम करो आशीर्वाद के कामना मौगी कहती कि सुनो है जवानी तड़तड़ा के गिरतिया तारा खाली रुपया लौकता गावे गावे रुपया उसले के फेर में लगल पड़ा चल गइल नौकरी पर अरे कनिया
चली गई करी पर कनिया बना सुधियो न ले लो हमार एको बेरिया के सुधियो न ले लो ये खाली दे दो लगे लगे बहुत मोह लगे तोहरे खातिर रोबे सो रहो अरे सिंगार राजा जी जनवा अरे भागी ना तो कुंवर जी मौगाई लगी हम अभी फिर हमारा प्रमुख साहब धनंजय मास्टर साहब जी के तरफ से पुरस्कार हमने के हेंगा दुगो लगाइले संचालक महोदय जी हमने के हेंगा दुगो लगाइले हमने के गारी करे ला बेआस ना होइया बकरी इनकर रहन तन बिगड़ गइल बा हां बिगड़ गइल बा मूड़ी रंग लेता रहे बुढ़ाड़ी में बबुआ बहुत बहुत पुरस्कार हमारा प्रमुख साहब जी तोहरे खातिर रोबे सो रहो अरे सिंगार राजा जी जनवा अरे खोइबो की आजाद प्रमुख साहब जी की तरफ से पुरस्कार धनंजय मास्टर साहब जी पुरस्कार फिर हजारों रुपया भेजोले बनी प्रमुख साहब के सादर से प्रेम बा हार्दिक अभिनंदन शुभ आशीर्वाद बा नारायण जी रोग बना के रखी बबुआ कि जनवा लेके के अइबो हमारे राजा कीर्तन सम्राट ग्राम लहना राम अवतार ठाकुर जी हमरा के पुरस्कार दिल बनी और देखे तो फिर हमारा प्रमुख साहब ये हजारों रुपया के पुरस्कार भेजलो बनी जाए रोवा पूरा जगह के संभार दे हां जी अकेले भगवान रोवा के बना के राखी प्रमुख साहब जहाँ रही राजा बन के राज करी माता रानी के कृपा रोवा पूरे बक्सर जिला में पूरे माता रानी के कृपा बना रहे मौके करो कहती है अंत में लाथ प्रभुनाथ बोलो अरे कहिया ले चली लाथ प्रभुनाथ बोलो कहिया ले चली सोनू संग दिल संगे गाड़ी जल्दी दिल संगे गाड़ी जल्दी धोली कि अलंग पला पर खोजता रे अरे प्यारे राजा जी जनवा ए अजीत के पापा कि अलंग पलंग पर खोजता रे प्यारे राजा जी जनवा अरे ले के अइबो अरे हमारे राजा जी ए जी भगवान के नाम बोलो कुंवर भाई से सेवा लो।